हमर नाम पूनम उराँव। हम गुटवा कदम टोली से बोलत ही। जय धर्म। आज चितरंजन बाप के जय धर्म कहिला। और हम आदिवासी भाई बहिन से सबसे हम कही चाहिला, आज कोरोना रोग हर दिन, हर प्रतिदिन बढ़ते जात है। सेल हम आदिवासी भाई बहिन से कहिला, सरना नी जाइला अड्डा में, तो घर नी अपन अपन सरना झंडा है, तो जरूर वहाँ एक टिप्पा पानी देबा, तब अनाज परोत करबा कि ताकि हमिन के कोरोना रोग से हमिन के बाचेक है। सेल हम इतने कहे कि एक छोटा सा भजन करेला। जय धर्म। एरा होरमर आलर, हे हुरमी नू परदियर एका दव ले। एरा होरमर आलर, हुरमी नू परदियर एका दव ले। हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। अरे हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। एरा होरमर आलर, हुरमी नू परदियर एका दव ले। एरा होरमर आलर, हुरमी नू परदियर एका दव ले। ए हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। अरे हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। हले हिसगा पुटंगन अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। हिसगा पुटंगन अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। लड़ाई झगड़न अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। लड़ाई झगड़न अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। अरखी झरा अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। अरखी झरन अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। आहो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। अरे हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। हिसगा पुटंगन अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। हिसगा पुटंगन अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। एरा होरमर आलर, हुरमी नू परदियर एका दव ले। एरा होरमर आलर, हुरमी नू परदियर एका दव ले। ए हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। अरे हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। आद मुदन अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। नाद मुदन अम्बोत, मिल पिरमी रओत हुरमी उल्ला। आहो रे, ए उल्ला इन्ना पहर दोर नम्है आलर हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। अन लोभ लालच यहाँ बहुत मेल पिरम रओत हुरमी उल्ला। लोभ लालच यहाँ बहुत मेल पिरम रओत हुरमी उल्ला। हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर हो रे, ए उल्ला पहर दोर नम्है आलर। जय धरम। ई डंडी कर बोल लागे, अगर हमिन हिसंगा पोटगा करबई और सैतार मुदई की हमिन पोसबई तो हमिन कभी विकास होवे नहीं सकबई। चला आदिवासी भाई बहन से कहिला, अरखी झरा से दूर रहा, नशा पानी से दूर रहा। अगर हमिन नशा पानी हमेशा करबई, एहे लखे तो हमिन कर जगह जमीन भी तो लपटते जात हैं। उसी तरह सब हमिन कर खतम होवे जात है रीति रिवाज। चल हम आदिवासी भाई बहन से कहिला कि सब एकजुट रहा, एक साथ में रहा और अपन अपन सरना स्थल में, अपन गाँव में, हर गाँव में सरना स्थल है, वहाँ जाए के जरूर धर्म के अपन सरना स्थल में एक लोटा जल जरूर ढरबा। जय धर्म।